ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग संगीता यादव के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। विश्व आदिवासी दिवस के मउका म आज प्रदेश भर म होवत हे कतकोन कार्यक्रम। मुख्यमंत्री ह सर्व आदिवासी समाज के कार्यक्रम म कहिन कि छत्तीसगढ़ म पेसा कानून लागू होए ले ग्राम सभा के अधिकार बाढ़ही। बिलासपुर सांसद अरुण साव ला भारतीय जनता पार्टी ह छत्तीसगढ़ के नवा अध्यक्ष बनाए हे। अउ मुहर्रम आज छत्तीसगढ़ समेत देश के आने-आने भाग म श्रद्धा अउ आस्था के संग मनाए जात हे। अब समाचार विस्तार ले। आज विश्व आदिवासी दिवस हरय। ए मउका म राजधानी रायपुर संग प्रदेश भर म कतकोन कार्यक्रम के आयोजन करे जात हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज रायपुर म आयोजित सर्व आदिवासी समाज कार्यक्रम म शामिल होइन। अपन संबोधन म ओमन कहिन कि पेसा कानून पहिली ले अस्तित्व म रहिस, फेर एखर नियम नइ बने के सेती एखर फायदा आदिवासी मन ल नइ मिलत रहिस। मुख्यमंत्री ह कहिन कि छत्तीसगढ़ म पेसा अधिनियम ल लेके नियम बन चुके हे अउ एखर बर 8 अगस्त के राजपत्र म प्रकाशन घलो जारी करे जा चुके हे। एखर ले आदिवासी मन अपन जल, जंगल, जमीन ल लेके खुदे फैसला ले सकही। मुख्यमंत्री ह कहिन कि पेसा कानून लागू होए ले आदिवासी मन के ग्राम सभा म अधिकार बाढ़ही। नवा नियम ले ग्राम सभा के 50 प्रतिशत सदस्य आदिवासी समुदाय ले ही होही, जेमा ले 25 प्रतिशत माईलोगिन सदस्य होही। ए मउका म मुख्यमंत्री ह राज्य म आदिवासी मन के हित म चलावत आने-आने शासकीय योजना मन ल घलो बतइन। उहें, मुख्यमंत्री ह आज वीडियो कॉन्फ्रेंसिंग के माध्यम ले विश्व आदिवासी दिवस के मउका म आयोजित कार्यक्रम ल संबोधित करत कहिन कि राज्य सरकार ह आदिवासी मन के संस्कृति ल सहेजे अउ संरक्षित करे के काम करत हे। ए मउका म मुख्यमंत्री ह आदिम जाति अनुसंधान प्रशिक्षण संस्थान डहार ले प्रकाशित आदि विद्रोह अउ 44 आने पुस्तक के विमोचन करिन। ओमन ह वन अधिकार के प्रति ग्राम सभा जागरूकता अभियान के कैलेंडर, अभियान गीत अउ सामुदायिक वन संसाधन अधिकार के वीडियो संदेश के घलो विमोचन करिन। बिलासपुर सांसद अरुण साव ला भारतीय जनता पार्टी के नवा अध्यक्ष बनाए गे हे। ए नियुक्ति तत्काल प्रभाव ले लागू कर दे गे हे। वर्तमान अध्यक्ष विष्णुदेव साय ला प्रदेश अध्यक्ष के पद ले हटा दे गे हे। पार्टी के राष्ट्रीय महासचिव अउ मुख्य प्रभारी अरुण सिंह ह एक ठिन बयान जारी करके बतइन कि पार्टी के राष्ट्रीय अध्यक्ष जगत प्रकाश नड्डा के निर्देश म श्री साव ला ए जिम्मेदारी सौंपे गे हे। श्री साव अखिल भारतीय विद्यार्थी परिषद अउ भाजपा म आने-आने पद म रहे रहिन। उखर नियुक्ति म पार्टी राष्ट्रीय उपाध्यक्ष डॉक्टर रमन सिंह अउ नेता प्रतिपक्ष धरमलाल कौशिक संग आने-आने नेता मन खुशी जताए हे। श्री कौशिक ह उम्मीद जताए हे कि श्री साव सब ला लेके चलही अउ उखर म काम करे के क्षमता हे। आजादी के 75 साल पूरा होए म देश भर म हर घर तिरंगा अभियान चलाए जात हे। इही कड़ी म जशपुर नगर म जिला प्रशासन डहार ले काली बस स्टैंड ले स्वामी आत्मानंद हिंदी माध्यम विद्यालय तक 75 मीटर के झंडा के संग 3 किलोमीटर लंबा तिरंगा यात्रा निकाले गीस। उहें, राजनांदगांव म घलो ए अभियान ल लेके लोगन म भारी उत्साह दिखत हे। डाकघर म बड़का संख्या म तिरंगा के बिक्री होवत हे। उहें, देशभक्ति के भावना जागृत करे खातिर इहां सेल्फी प्वाइंट घलो बनाए गे हे। इही बीच, राजनांदगांव के गायत्री विद्यापीठ म आईटीबीपी के जवान डहार ले युद्धक हथियार के एक ठिन प्रदर्शनी लगाए गे हे। ए प्रदर्शनी म सबो हथियार के मारक क्षमता अउ उखर विशेषता ल विस्तार ले बताए गे हे। ए प्रदर्शनी ल लेके लइका मन विशेष आकर्षण देखे बर मिलत हे। दूसर डहार प्रदेश कांग्रेस के तिरंगा पदयात्रा आज ले राज्य के सबो 90 विधानसभा क्षेत्र ले शुरू होइस। 15 अगस्त तक चलइया ए तिरंगा यात्रा के दौरान हर यात्रा म 75 किलोमीटर के दूरी तय करे जाही। प्रदेश कांग्रेस अध्यक्ष मोहन मरकाम कोंडागांव ले निकाले गे तिरंगा यात्रा म शामिल होइन। यात्रा के समापन 15 अगस्त के होही। यात्रा के दौरान स्वतंत्रता संग्राम सेनानी मन के परिजन मन ल सम्मान करे जाही। उहें, लोक निर्माण अउ गृह मंत्री ताम्रध्वज साहू के अगुवई म दुरूग ग्रामीण विधानसभा क्षेत्र ले एक यात्रा शुरू होइस। ए मौका म श्री साहू ह कहिन कि स्वतंत्रता संग्राम के शहीद मन के बलिदान ल सुरता करके अउ उखर जीवन गाथा ल आम लोगन तक पहुंचाए बर ए यात्रा ल निकाले जात हे। इही तरह स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव ह आज सरगुजा जिला के उदयपुर ले आजादी गौरव पदयात्रा के शुरुआत करिन। ए पदयात्रा देवगढ़ मंदिर ले भदवाही, खमरिया, रिखी, सोनतराई, मिर्गाडांड होवत 22 किलोमीटर तक यात्रा करके उदयपुर पहुंचही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोति। सुनइया मन ला बता दन कि आजादी के अमृत महोत्सव ऊपर आकाशवाणी समाचार डहार ले राष्ट्रीय स्तर म राखे जात प्रश्नोत्तरी के तहत आज के प्रश्न हे, सूरत नमक आंदोलन कोन बछर होय रहिस? श्रोता मन अपन उत्तर व्हाट्सएप नंबर 8826546262 या ईमेल आईडी amritmahotsavquiz@prasarbharati.gov.in म भेज सकत हे। भाग्यशाली प्रतिभागी ला विजेता के रूप म चुने जाही अउ काली के समाचार प्रभात म विजेता के नांव के घोषणा करे जाही। विजेता ला ई प्रमाण पत्र अउ सांकेतिक पुरस्कार दे जाही। मुहर्रम आज देश के आने-आने भाग म श्रद्धा अउ आस्था के संग मनाए जात हे। करबला, सत्य अउ न्याय के रक्षा बर पैगंबर मोहम्मद के नवासा हजरत इमाम हुसैन अउ ओखर साथी के शहादत के सुरता म मुहर्रम मनाए जाथे। ए मउका म ताजिया निकाले जाथे अउ करबला के शहीद मन के सर्वोच्च बलिदान के सुरता म मजलिस के आयोजन करे जाथे। एती छत्तीसगढ़ म घलो मुहर्रम के मउका म राजधानी रायपुर संग कतकोन शहर म ताजिया निकाले जात हे। रायपुर म करबला म हजरत हुसैन के बड़का कुर्बानी ल सुरता करत मजलिस माने धार्मिक बैठक के आयोजन आज रतिहा करे जाही। रायपुर म ए बेरा ताजिया के संगे संग जुलूस निकाले जात हे, जेमा बड़का संख्या म मुस्लिम समाज के लोगन शामिल होवत हे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह कहिन कि असूरा-ए-मुहर्रम हजरत इमाम हुसैन के कुर्बानी ल सुरता करे के दिन हरय। श्री मोदी ह अपन ट्वीट म कहिन कि हजरत इमाम हुसैन ल सच्चाई बर उंखर अटूट प्रतिबद्धता अउ अन्याय के खिलाफ लड़ाई बर सुरता करे जाथे। बीजापुर जिला म माओवादी मन के संग मुठभेड़ म जवान मन ल बड़का सफलता मिले हे। मुठभेड़ के बाद जवान मन ह सर्चिंग के दौरान एक झिन माओवादी ल गिरफ्तार करिन हे। उहें, मौका ले एक ठिन एसएलआर, एक इंसोस अउ एक ठिन 303 राइफल बरामद करे गे हे। बस्तर रेंज के पुलिस महानिरीक्षक पी सुंदरराज अउ पुलिस अधीक्षक ह एक ठिन प्रेस वार्ता म बतइन कि जवान मन डहार ले करे गे जवाबी कार्रवाई के बाद माओवादी मन अपन कैंप छोड़ के भाग निकलिन। जिला म भारी बारिश के सेती जवान मन ल ए अभियान ल पूरा करे म बहुत परेशानी के सामना करे बर पड़त हे। तभो ले जवान मन भागे माओवादी मन के खोज करत हे। मौसम विभाग ह अवइया 24 घंटा के दौरान प्रदेश के कतकोन जिला म भारी बारिश होय के चेतावनी दे हे। बस्तर संभाग के संग धमतरी, महासमुंद, राजनांदगांव, बालोद, गरियाबंद अउ ओखर ले लगे जिला बर ऑरेंज अलर्ट जारी करे गे हे। उहें, रायपुर, दुरूग, कबीरधाम, बलौदाबाजार अउ जांजगीर अउ उखर ले लगे जिला म येलो अलर्ट के चेतावनी देके भारी बरसा होय अउ आकाशीय बिजली गिरे के आशंका जताए गे हे। इही बीच, तेज बरसा के सेती बीजापुर अउ जगदलपुर के बीच सड़क संपर्क आज घलो बंद हवय। बांगापाल इलाका म पुल के ऊपर ले पानी बहे के सेती इहां के सड़क कट गे हे, जेखर ले राष्ट्रीय राजमार्ग क्रमांक 63 म अवई-जवई बाधित होय हे अउ रद्दा के दूनों तरफ गाड़ी मन के लंबा लाइन लगे हे। उहें, राजनांदगांव जिला म घलो तेज बरसा होवत हे। एती राजधानी रायपुर म घलो पाछू दू दिन ले रुक-रुक के पानी गिरत हे। आज दिन भर बरसा होवत हे, जेखर ले कतकोन निचला इलाका म पानी भर गे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घौं फेर। विश्व आदिवासी दिवस के मउका म आज प्रदेश भर म होवत हे कतकोन कार्यक्रम। मुख्यमंत्री ह सर्व आदिवासी समाज के कार्यक्रम म कहिन कि छत्तीसगढ़ म पेसा कानून लागू होय ले ग्राम सभा के अधिकार बाढ़ही। बिलासपुर सांसद अरुण साव ल भारतीय जनता पार्टी ह छत्तीसगढ़ के नवा अध्यक्ष बनाए हे। अउ मुहर्रम आज छत्तीसगढ़ समेत देश के आने-आने भाग म श्रद्धा अउ आस्था के संग मनाए जात हे। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।